कार्तिकेय पंचकं विमल निज पदाब्जं वेद वेदान्तवेद्यं मम कुलगुरुनाथं वाद्यगानप्रमोदं रमणसुगुणजालं रङ्गराट्भागिनेयं कमलजनुतपादं कार्तिकेयं नमामि शिवशरवणजातं शैवयोगप्रभावं भवहितगुरुनाथं भक्तवृन्दप्रमोदं नवरसमृदुपादं नाथह्रीङ्काररूपं कवनमधुरसारं कार्तिकेयं भजामि पाकारातिसुतामुकाब्जमधुपं बालेन्दुमौलीश्वरं लोकानुग्रहकारणं शिवसुतं लोकेशतत्त्वप्रदं राकाचन्द्रसमानचारुवदनं रम्भोरुवल्लीश्वरं ह्रीङ्कारप्रणवस्वरूपलहरीं श्रीकार्तिकेयं भजे महादेवाज्ञातं शरवणभवं मन्त्रशरभं महतत्त्वानन्दं परमलहरीमन्त्रमधुरं महादेवातीतं सुरगणयुतं मन्त्रवरदं गुहं वल्लीनाथं मम हृदि भजे गृध्रगिरिशं नित्याकारं निखिलवरदं निर्मलं ब्रह्मतत्त्वं नित्यं देवैर्विनुतचरणं निर्विकल्पादियोगं नित्यानन्दं निगमविदितं निर्गुणं देवदेवं नित्यं वन्दे मम गुरुवरं निर्ममं कार्तिकेयं पंचकं कार्तिकेयस्य यः पठेत् शृणुयादपि कार्तिकेयप्रसादात् स सर्वाभीष्टमवाप्नुयात्।